तो दोस्तों, मारे न रमेश रे कोई लड़ाई नहीं है, ठीक है, पण आ लड़ाई हमें बड़ी है। थे होचता वे क्यों? यूट्यूब माथे एड़ी एड़ी मारे मतलब रात रा रोवण की क्लिप ले ले अने बोलो तो वीडियो रे माथे वो डाले रियो, ठीक है, तो हमें री नहीं आवे। थू बोलो तो पॉपुलर वेवा हारू हाव यूं तो मती कर रमेश। लड़ाई मारे कोई नहीं थी, क्योंकि अने बोलो तो मारो नाम लिए, अन के बेटा रे अने वीडियो हाले, अन नेतर हाले नहीं। जको ए क्लिप ले ले अने जोड़ी जोड़ी ने बेटो साड़वा ढूको। एक बार थी मने पर पूछ्यो हुई के उमा के थारी यूट्यूब माथे एड़ी क्लिप ले परी, अन मूं मारे इंस्टाग्राम माथे साड़े रियो। केड़ा केड़ा गलत गलत कमेंट आवे के दोस्ती रहते मतलब दुश्मनी मती करो। मारे बोलो तो मारी वैल्यू कोन रे, बोलो तो मैं थने कतरो सपोर्ट कीधो, अन हमें बोलो तो थू बोलो तो थारे मुंडा में आवे ज्यूं बोले रियो। बे वीडियो थे साड़िया पण मूं कोई नहीं बोलियो, ठीक है। और जो काले वीडियो साड़ियो वो बोलो तो पोर को है, अन अणे क्यों के ओ यूं है, यूं है। हाँ बोलो तो हमें आ लड़ाई बड़ी है, अन में कोई फायदो नहीं। अन मैं बोलो तो थारो सपोर्ट कीधो, थारे 1300 फॉलोवर था, ठीक है, 1300 अने फॉलोवर था, अन एक रात रात में अने 5000 फॉलोवर कीधा। मैं खाली यूं बोल के तो मैं अने फॉलो टेको, अने धरती परी धूजी थी, अने क्यो, अरे उमा के यार धन्यवाद। तो धन्यवाद बोलो तो मैं अन्नो सपोर्ट अतरो कीधो, हमें वो एड़ी एड़ी रोवण की क्लिपों गाले रियो, अने कोई बोलो तो मने ने ठोकायो, कोई ने करायो, यूट्यूब माथे मूं बोलो तो एड़ा वीडियो बनावे रियो, एड़ो कोई नहीं है, पण अने ठोकायो होकायो कोई नहीं। पण यूं कह रियो ने भड़वान हड़वान जरो भाई री आवे, बोलो तो थू री बळ, हाथ बळ, अन 1 सेकंड ने लागे थारे वीडियो डिलीट करतो। थे होचता वे क्यों? मारी क्लिप ऊंची गालोड़ी है, तो 1 सेकंड में बड़िंदो वजाड़ो, पण मूं यूं ने करूं, क्योंकि मने ठा है कि वीडियो कतरा दोरा बनावणा है, पण ए वीडियो हटावरा अन कोई फायदो नहीं, एड़ा लड़ाई रे वीडियो मत गाल, ठीक है, कोई फायदो नहीं है, क्योंकि धकई बोलो तो मूं टेंशन में घणो ही हूँ, अन लोग बोलो तो मारे दुश्मन बहुत घणा ही है, बोलो तो थने के नहीं कहूँ, ठीक है। अन जो एड़ा एड़ा वीडियो साड़े न, वैसे मारे लड़ाई कोई नहीं है, पण आ लड़ाई हमें बड़ी, ठीक है। तो मैं बोलो तो गलत क्यों सही, आज हैंग जना कमेंट करो। राम राम सा।